कितना ठंडा लगता है ना। कुछ कहे बेरा इतना खुश बनी 1 जनवरी है ना, यही से नया साल आ गई। मन करता कि ये बेरा बतियाई उनका लेका। अब फोन तो अपनी मैंने बेचारा कबो कैल ही ना हो ना करे ना, बताओ रोज तो ना करना, कम से कम ये बेरा नया साल है, ये बेरा तो उनके फोन को क्या हमसे बढ़िया से बात करे के चाहिए ना। सोच को तो लगेला कि प्यारे ना करे ना। और रुका ये बेरा चोर का पता लगाइए ले तनी कि चाहत का बना हमारा से। फोन कर ली। हेलो हेलो। का ये राजा जी एकदम भूलाइए जानी का हमरा के। हाँ हो? ना ना हम तो कहीं कि हाँ एगो बात कही। कह। बाप रे तनी टहल टहल के बतियाव तनी। अच्छा ठीक है बा। हाँ पटाए लनी नहीं आवत रहनी हमें घरवा में। हाँ और टूटू का घरवा बटे। नहीं सुना ना। बोला ना आई लव यू टू। प्यार करेली। बिना प्यारा का फोन कर देनी है का हम पता बा कितना ठंडा लागत है, लेकिन घर में आके लुका के बात करत तनी तो से। ठीक बेटा कोनो बात नहीं कहता, आज भेंट करबू ना। एकदम वेट करब तू कहां कह। आई तू बोलो। अरे हे जी घरवा में बानी कोनावा जन टूटल का घरवा बा हमार। अच्छा अच्छा ठीक है कोनो बात नहीं, आ जाए ठीक। कितना में आ, 9 बजे ले बस आ जाए। आ गई नी। आज एक बात सुना ना, तो के अंगूठी किनने वाली। सच में नया साल के लिए सलाम। बाप रे बाप कितना खुश बानी, खुशी का ठिकाना नहीं किया हमारी। ठीक हो जल्दी से आवा। बाप रे ना हम खुश बनी, हम के अंगूठी अपनी हाथे से पह रही है हमरा के। चलो तनी तनी इंतजार कर ली देखी की का करता। दूरी पे से झांकत रहम ना। तनी की पकौड़ी बनवा दी आ पूरी आलू गोभी के सब्जी, शाम के कुछ मुर्गा उर्गा बनावल जाए। का करी ओकर से पूछी और ये नहीं एकरा मन के बा जौन मन करता ना बनई हस। कनिया ए कनिया आबो तू ना ले लू। हां जी पकौड़ी उकौड़ी बना लो, आलू गोभी के सब्जी बना देना होके तो। पकौड़ी पूछी जी पकौड़ी खोई ना कर बहुत पसंद के सोचा तनी आज बना दी। ढेर दिन के बाद आज के तो दिन बाटे प्यार से का तो कहल जाला कि आज के दिन अच्छा से रहल जाला नु तो सब दिन अच्छा जाला। ए भगवान ए तू कल कहां भी एगो बोल दी हे जलिया के दे तू काम बैठा बैठा कुल काट देती ना। चलो तनु कि का हम कहिया का ना कहिए दादा। हां त ई सलिया ले ली। हां हो न होले बन साल त लिखल जरूरी है। तन जाके खेते उते पर घूम जाए ठीक बा। नहीं त नहले बन त जाई भेट उठ कोई गोड़ो लागे तनी। हां लइके सब देख ना आइम गोड़ लाग खातिर हमरो भी हम जा तनी सगर बनाई यहां से त उनके तन दे दे खाए होए खातिर ठीक हो जा तनी पूजा के सहेली यहां से। ठीक बा। हां शाम के कुछ लिया दे यही से तब एक दिन पहले ही बर बाजार कर दी हिमी। कहीं न कहां गइल बे पूजा ई ना कि सर से करा नहा ली, जितने लेट होकेला उतने ठंडा लागेला, भोर ही नहा लेबे के चाही। जाई हम तनी ले नहा ले ली तू रे। नया साल मुबारक खुश रह भगवान तोहार एतु बनैला रहस। ई नहीं जांगर और बियाह शादी निमन निमन हो जा। नहा के आराम से ना बैठल बड़ी। अरे का करी रे बियाह के घामा बैठनी तनी हम जातनी पूजा होने गोड़ लागे ठीक ना, गोड़ ओड़ लाग के आवत तनी मैं हम तब जातनी गोड़ लग के आ जाए सबका। ओई अइबे ना करिए सकूल बात जाए के कहत रहू सब पार्क में ना कहवा ससाराम। हो देख तो माई हमर भुलाइबे ना करे ले एक खाली कोई दिन। हां त ढंग से और से जाइया जब बता दे तनी अबे आ पकौड़ी बन त खा ले कुछ ए बेर के खाई ना हम आइब तो खाइब हम जातनी ठीक तनी जल्दी में बानी माई। जल्दी में बानी। हो अरे तू त कहत रही कि यहां से तब जाइब रे, कहां जल्दी में बाड़ी। अरे आ जाए 2 घंटा में। तोर तिहार कहीं गरिया आयो नहीं खिस सकत ना। सुने ने कि आज के दिन कोनो नया काम कइल जाला आ जौन काम होई तौन बार बार होखेला। गरियाई में तो हर साल गरियाते रह जाई। छोड़ा जाता जाई गोड़ लगले आई हो तले आई पकौड़ी उकौड़ी बन जेते आई तो खाई। कनी तनी दूध हम लेके आवत तनी ओई का चाय बनाई हो। चली हो नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो। आज अपना जान से अपना प्रेम से मोहब्बत से आज भेंट करब, कोनो दिक्कत नहीं के सारा स्कूल में पढ़त रही जाए एक संगे एक साथे। आज नया साल के दिने उनकरा के एगो गिफ्ट दे अंगूठी। अरे एगो निशानी रही कि हमेशा अपन लेत रही देत रही, अपन प्यार का सिलसिला चलत रहो, कोनो टेंशन नहीं के प्यार कैले भाई ना। नया साल मुबारक हो, नया साल पी के बियर करेंगे मौज मस्ती। नया साल आवत तनी आवत तनी आवत तनी। चलो इंतजार करत तनी, कोनो दिक्कत नहीं के
10-15 मिनट भइल प्यार कैले बनी तो साला नया साल के दिने अपन इजहार ना कर सकी ना प्यार खातिर हैं नया साल नए- मुबारक। अब गोड़ लगत नहीं। खुश रह वाह अब हमारा के अरे नहा के नहीं इतना जिंदगी- ठंडा लगता ना। हमारा के जिंदगी मान ले बड़ू ना नया साल के एकदम दिने से। बाप रे बाप कोनो दिक्कत नहीं के हम गिफ्ट वो कहां बा? गिफ्ट बा अरे अंगूठिया। अबे ना दे तारा के हां देख नया साल के दिने एगो किस देबू तब हां हैं देबू हां हां है नहीं करे। हाथवा चिपका के मत दिया बाप रे बाप कोनो दिक्कत नहीं बाप अरे घमहु लिया चाहते नहीं का देबू ठीक। बाप रे बाप कितना हाँ, मीठ ना मुस्कान। गिफ्ट चाहिए हमरा देखो, के। जब तारा से चुम्मा ले ले बनी ना नया साल के दिने तो रोज लेत रहब आ देत रहब गिफ्ट आँख बा। आँख बंद कर यार रानी आँख बंद कर यार हेंग न कर देख खुश बाप रे बाप सोना के बस एमे का दिक्कत बाटे पहिन ले तनी ना। देखा नया साल से मन कर कितना निक लगता। पूरा में कसले रही अरे दादा। का आइले दादा का के में देखी हो पूछी जी गइल बड़ी घर में तब तक घरे में बड़ी बताओ ना 1-1.5 घंटा हो गई। अरे कब से आलू पका के रखले बनी उनका आलू तो फेवरेट हटे कि भाभी जी तनी आलू पका देम त आलू पकाई नहीं है तो 1 घंटा से पूछी जी अब कहा जी का जात नहीं मम्मी जी के कहे का तबीयत खराब हो गई तो डॉक्टर भी ले जाके मम्मी जी नया साल के दिन पता ना काहे ना घाम होखेला और बेरी ओ बेरी के तो बूनी पड़ रहे बाप रे ज्यादा दादा एहू बेरा लागता कि बदरी लागल बाटे ना लागता कि बूनी पड़ी जाए तो बूनी पड़ भगवाने जी के ना हाथ में बा का करियन का ना लेकिन अभी जेकर धान नहीं खे पिटे ओकर नुकसाने ना होखी हो धान के टेंशन छोड़ी ना बड़ा आलू खाता हूँ वो पकौले नहीं चली ना रहो खाली अब कहते हैं देखी ना मम्मी जी 1 घंटा से बूची जी घरवा में बाड़ी है का जी निकल मार भूर आवाज आ अब ठंडा से सूतल होई पटाके और तो भूर आवाज आता 1.5 घंटा से कन देख चली का दिन तबीयत खराब बा का तो कहबो नानू कर ले कुछ होला तो चलो तो तन चली तो काहे हो पता ना का दिन का जैसे नए साल के दिन भवन सब निके बाप रे ठंडा के आज ये पर ओढ़ के काहे रहता है अरे आज ठंडा मैंने कि लगता का है। आज तू हमारा प्यार हो तो क्या प्यार का दिल ना कर सकी ना आज नया साल मुबारक आई लव यू रानी कितना हम मतलब आ तू मालक तू रात नहीं को अपने घर में मोला ले बड़ो नया साल के काय के दिन डराइन अरे तनी सहेली के बहाना ले भाई तो डराई तो के ठीक बस सहेली के बहाना को के या बाहर भीतर मिलल रहती जा होटल में त का दिक्कत रहला हैं रुका ऐसा ले छोड़ा ना एक मिनट का सोलिए देख छोड़ा ना ये भगवान मम्मी जी पूजवा ये भगवान तो ये तबीयत इनका खराब आ ये दादा उड़ नया साल मुबारक हो खूब रार पापा हो ना नी नए साल मुबारक हो मन तो का पाहुन न जरा बतर अब तो इनका हाँ? मिले तो मर चुमा चाटी तो पाउने मने का हो रा के सिका करत रह आ तक हमनी देवर लगत का हो? रहा नंदोई हो गइलन गांव घर के भाई ना छोड़ तारा बेटी बहिन के चीज के कर संका करत रह भाई ऊ बोले आइला ना नया गांव के रीते रिवाज खराब हो गइल बाटे पूजवा सासर हम तो हाथ ना उठावे बरिस त्योहार के दिन तो भाग के का करब तारा घर ना हो रहन लेके आ गई नी तो तू कहे कि का कहत रहे भाई नतिया पर पहला ही से हे भगवान का के आज के दिन देखैला नया साल के दिन नया साल मारब ना पूजा तू काहे डरा तरू मारब ना तार जितना जल्दी होखिने उतना जल्दी विदाई हम तार करतनी अबे तारी बाप से हम बात करतनी मारे बाप तो मत कहिए देखो काहे इतना तार भाता रखे के मन करता के भैया इन हाँ? भाइयों के कहे बुझा ओए घर में बोला के तू एक करत रही रे ऐसे कहत लेके आवत 2 घंटा में अरे जा ना जो पूजा के काम कर चले ना रे के तू काम कर समझली अरे जा ए का देखत है मैंने तो किसी को मन बा हम मरबे ना कर पिटा के मन कर हम छुबे ना कर अब तो देख लेनी ओकर बाप से कहत नहीं जो करे कहिनो उहे करी हो मम्मी जी नया साल के दिन नया ओकर जवानी ढेर कंट्रोल में नहीं कर ढेर अपना मन के भइल बड़ी ना नहीं के समरत ना हम बात करी लइका के बोले लइका पता चलल बा लेकिन हम करे ना बात कर अब हम कुछ नहीं जानता नहीं चाहे जैसा घर दुआर मिले मास्टर हो के चाहे कैसनो होखो अब भाई इतनी एकरा के हटावल जरूरी बाटे लइका में गलती हो पहले जाला सोचत रहनी कि हम अपन बेटी के खूब अच्छा से बियाह शादी करब एगो बियाह जो ना करे के तेवन तेवन होखी एकर बियाह शादी में लेकिन अब जेहिंगा ना कहियो सब वहिंगा ना करब चली तनी करी बाप से बता दे हां उ रके सब काय आज बरिस बस त्योहार के दिन खाली हम त्योहार के मुंह देखतनी हम ना झगड़ा करे नी ना झगड़ा के जरी जानी हम ना चाहेनी आज तना
लेकिन कल उनका घरे खबर लेके जाए मका सिखा दे जा आ नहीं तो बड़ी बाउर हो जाए।